वाह धुरंधर भैया वाह। माहौल एकदम शांत नइखे होखे देवे के एकदम माने ने पवन भैया के गाना आई तले तू दू गो ओकरा पर मरिया भले उ तार गाना फ्लॉप होको चाहे कुछ होको कैसन को गाना होको मर्दे केनहू से गाना लेके आवा फट देख के आली सुना मत ओकरा के कैसन को होको एकदम मतलब ओकर म्यूजिक बनवावा वीडियो करा ड्राम ड्राम छोड़ द काहे से कि रेस में भागे के बा ठीक बा। अगर रेस में ई छूटल त भैया तू त जहिया से आइल बड़न भैया पवन भैया तहिया से तो तार एथी हो गइल बा औरी हो जाइबा ठीक बा। त एगो उनकर गाना आवो नु त तू एकदम चार पांच गो गाना छोड़ तबे जाके वो लेवल पर पहुंच बा। बताओ ना काल तू गाना छोड़ले रहुआ अभी तक ले तार 1.5 मिलियन ना बोलो लेकिन उ गानवा 1.5 मिलियन चल गई। भले गानवा के रिव्यू थोड़ा सा अच्छा नहीं खे अच्छा रिस्पॉन्स नहीं खे लेकिन पावर के नाम पर और पावर स्टार के नाम पर जो गानवा बा उ 1.5 मिलियन चल गई। तब मर्दे तू तारा रोज हमरा देखे से रोज एगो गाना मर्दे तू छोड़ा हो रोज कासे कि देखो ना काले एगो हमरा भैया के धुरंधर भैया के गाना रिलीज हो गए तले आजे एगो टीजर आ गई दुगई के सीसी महके वाला हो सीसी बाप रे सेंट के सीसी बा भैया गाना तो म्यूजिक अच्छा लागल हाँ वीडियो अच्छा लागल टीजर देखनी है मर्दे तार हम देखे नहीं मर्दे तू हम तार फैन है बड़का तू खराब करेला तो हम बतावे नहीं अच्छा करेला तो बतावे नहीं तो हम देखनी है टीजर मर्दे तार आ कमाल के तू वीडियो वीडियो ठीक कर लेला हम एगो सुनिया राजा तहर सेंट उहो एकदम मस्त रहला शिल्पी राज के आवाज में। अब देखे के ई बानू कि गानवा कलाई तो का होता ठीक बा कैसे कि देखो धुरंधर भैया तू मर्दे मेहनत करत रह ठीक बा। अब मेहनत करके कैसन को गा देता रह मर्दे चेक ओक नहीं करत हो लिरिक्स बा ठीक बा। हई गानवा एगो गइले रहला सुपर फ्लॉप अभी इहो का जाने का होई मर्दे कोनो बात नहीं खे एगो उनकर गाना आई तो चार गो अपन गाना आवे के चाहिए ठीक बा। माहौल शांत ना होवे के चाहिए हो यारवा तारा के ठेले अनु उ कहले न माहौल शांत ना होवे के चाहिए एकदम रुआ देवे के बा भले खुद के रोवे के पड़ जाओ लेकिन रुआ देवे के बा पूरा एकदम भोजपुरी इंडस्ट्री हिला देवे के बा धुरंधर भैया कोनो कमी ना रहे के चाहिए। अब रोज दू गो गाना छुट्टी ठीक बा नु धुरंधर भैया एगो राइटर पकड़ा दू चार गो रोज दू गो गाना छोड़ा मर दे। अभी लो भोजपुरी में ऐसा हाल हो गई बनू अभी केहू जन बनू 2-4 महीना ले केहू भटकी ना सीधे चली धुरंधर भैया पवन भैया धुरंधर भैया पवन भैया आ ई लो है देख लो छोटका लोग केहू बाजता केहू कोई नहीं खे खाली स्टार अगर पावर स्टार चाह देश नु तैजा भोजपुरी में खाली उनके राज चली ऐसा तो पता चल गई बा ठीक बा। अब ऐसा हो गई बा भैया पावर स्टार के जलवा जौन बा उ हर जगह बिखर गई बा अगर चाह देश नु तो केहू भोजपुरी में जौन बा उ ना चली आ उहे एबारा हो गई बा। हमार धुरंधर भैया दू दू गो तीन तीन गो वीडियो दे तरन की माने केनहू से जौन बा उनकर एगो तो एगो ना एगो बाज जाओ लेकिन धुरंधर भैया एगो बात कही जब तक साथे रिलीज ना करब तब तक ले कोनो बाजी ना तहारा रिलीज करे के पड़ी साथे टिक लगैले रह ठीक बा। अकेले अकेले रिलीज कर बनू देख तर मर्दे लगन इतना बा रोज एगो बियाह होता ओइ में तहार गनवे नहीं खेबा धुरंधर भैया तू गाना पर गाना देता गाना पर गाना देले नंबर बढ़ाइले कोनो फायदा बा मर्दे तनी ऐसा मेहनत कर आ मेहनत देख भैया मेहनत के अगर बात आओ नु तो तहारा के माने मेहनत में केहू पीछे ना कर सकेला ठीक बा। तू बहुत अच्छा मेहनत कर लेकिन धुरंधर भैया हो हम कहनी है रोज 10 गो गाना रोज 10 गो गाना एकदम पूरा बवाल मचा देवे के बा भोजपुरी इंडस्ट्री में केहू ना टिकी सबको रुलाएंगे माहौल माहौल एकदम पूरा बना के रखेंगे माहौल शांत नहीं क्या होके देवे के भले गाना बाजो चाहे ना बाजो एकदम नया नया गाना रोज लेके आओ बा ठीक बा। कहियो सेंट के सीसी तो कहियो लेके आइया एकदम बोतल के सीसी हाउ के सीसी ठीक बनू रोज लेके आओ गाना नया नया आ एकदम माने केहू के भोजपुरी में टीके नहीं खे देवे के ठीक बनू धुरंधर भैया। बाकी रौरा लोग के कैसा लागल हमारा धुरंधर भैया का आज एगो टीजर आई बा आ गाना हो सकता कि कल रिलीज होई ठीक बा। और आज एगो पवन सिंह के भी गाना रिलीज भइल रहा गाना पर वीडियो बना देले बनी जाके देख लिया लो हमरा गाना उतना जचल हो ना उ हमार पॉइंट ऑफ व्यू रहा हमार एथी रहा गाना उतना मजा ना आइल ना जचल। तो आप लोग बताएं कि आप लोगों के ई माने भोजपुरी के जब लड़ाई वाला चलता तू गाना तू गाना तू गाना रोज एगो गाना ये आप लोगों के कैसा लगता ठीक बा। अगर यही चलत रहा तो भोजपुरी में केहू टिकी ना हमारा धुरंधर भैया सब केहू के उखाड़ के फेंक दिया ठीक बा। हम मिलता नहीं अगला वीडियो में वीडियो को लाइक कर दें दबा के शेयर करें मिलता नहीं अगला वीडियो में।